तो नीरज भाई, आजकल चोरी के मामला बहुत बढ़ गे हे, नहीं? अउ वइसने रायगढ़ म ना ट्रक ड्राइवर ले मारपीट करके ओखर पैसा ला लूट के, ट्रक ला घलो लूट के चोर मन ले गे। आवा देखथन पूरा मामला क्या है। मिले जानकारी के मुताबिक, जूट मिल क्षेत्र निवासी ट्रक ड्राइवर बजरंग धान लोड करे बर ट्रक लेके टारपाली जात रहिस। तभे रस्ता म दू युवक सोनू मखीजा अउ दिलीप चौहान ट्रक ल रोक के मारपीट करत 1100 रुपया नगद अउ ट्रक ल लूट के भागिस। आगू जाके ऑटो ल ठोकर मार दिहिस, ओखर बाद ट्रक ल उहें छोड़ के भाग गइस। घटना के बाद पीड़ित चक्रधर नगर थाना म रिपोर्ट दर्ज कराइस। थाना प्रभारी गंभीरता ल देखत हुए आरोपी ल पकड़े बर निकलिस अउ दूनों आरोपी मन ल पकड़ के थाना लाइस। पूछताछ म आरोपी मन अपन जुर्म कबूल करिस। आरोपी मन के खिलाफ अपराध दर्ज कर कार्रवाई शुरू कर दिए हे। रायगढ़ ले डिजिटल रिपोर्टर संतोष पुरुषवाणी के रिपोर्ट।